सिंध में गज़ल जे बादशाह शाइर वफ़ा नाथन शाही जे नाले सां मंसूब लाइब्रेरी जो रहियल कम 7 साल गुज़रण बावजूद मुकम्मल न थियण ते चूंडियल नुमाइंदनि ऐं सकाफ़त खाते जी करप्शन ख़िलाफ़ शागिर्द सित जे सॾ ते शहर जे मुख़्तलिफ़ सियासी समाजी धुरियुनि पारां हथनि में प्ले बैनर कार्ड खणी बलोच पेट्रोल पंप खां प्रेस क्लब ताईं एहतिजाजी रैली कढी वई। रैली में शरीक शागिर्दनि सियासी समाजी धुरियुनि सिंध न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त खैरपुर नाथन शाह में मौजूद वफ़ा नाथन शाही लाइब्रेरी जो कम जो 2013 का शुरू थियो, पर अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे त 8 साल गुज़रण खां बावजूद भी उन जो कम मुकम्मल न थी सघियो आहे। असांजो मुतालबो आहे त लाइब्रेरी जो कम मुकम्मल कयो वञे। पीपल्स पार्टी जी हुकूमत खे एहसास नाले का शइ नथी थिए। लाइब्रेरी जो असांजे तालुके जो बुनियादी हक़ आहे, उहो 7 सालनि खां उनजो कमु रोलड़े जो शिकार आहे। उन्हनि खे शर्म अचणु घुरिजे। इहो जेको लाइब्रेरी जिते शऊर पनजे, जिते शागिर्द पढ़नि, जिते उन्हनि किताबनि ताईं पहुच हुजे, उहा इदारो असांखे नथो मिले। बाक़ी ॿियूं हर शइ असांखे ॾियण लाइ तयारु वेठा आहिनि। ओताकूं, आस्थाना, शराब खाना, ॿिया असांखे ॾियण लाइ तयारु वेठा आहिनि। मज़हबी इंतिहा पसंदी हर शइ असांखे ॾियण लाइ तयारु वेठा आहिनि, पर न आहे ॾियणी त उहो लाइब्रेरी न आहे ॾियणी। जीअं त खैरपुर नाथन शाह खे लाइब्रेरी घुरिजे। लाइब्रेरी अहम किरदार खे जनम ॾिनो आहे। लाइब्रेरी हिकु बहितरीन उस्ताद जो किरदारु अदा करे थी। लाइब्रेरी न हुजण जे कारण जे करे नौजवान नसल अदब सां लाॻापियल ऐं शागिर्द रोडनि ऐं रस्तनि ते वेहण जे लाइ, होटलनि ते वेहण जे लाइ मजबूर आहिनि। मां आला अथॉरिटीज़ वज़ीर आला सिंध खे इहा ई इल्तिजा कयां थो त रहियल वफ़ा नाथन शाही जो कमु मुकम्मल कयो वञे। 2013 का इशू थियल लाइब्रेरी जेका हिनमहिल ताईं 7 सालनि ताईं क्लियर न थी आहे। असांखे इहा लाइब्रेरी ठाहे ॾियणु खपे। हिननि खे असांजो हक़ आहे। साईं महिल जेके असां गॾु थी रहिया आहियूं, एतिराज करे रहिया आहियूं, असांजे कंहिं जी लाइब्रेरी मुताबिक़ आहे। गुज़िरियल 7 सालनि खां वठी असांजे कंहिं लाइब्रेरी जो कमु न थी रहियो आहे। असांजे करे अॼु गर्मी में असां ॿाहिरि रोडनि ते निकिता आहियूं। प्रेस क्लब जारियो, महिरबानी कयो, असांजे कंहिं जे शागिर्दनि जो मुस्तक़बिल बचायो ऐं असांखे लाइब्रेरी जो बुनियादु 2013 में रखियो वियो। 7 सालनि ताईं असांजी लाइब्रेरी मुकम्मल न कयो ऐं शागिर्दनि जो मुस्तक़बिल आहे उहो हथ सां दबाव कयो थो वञे। जीअं शागिर्द अॻिते पढ़ी न सघे ऐं पढ़ंदो त शागिर्द असांखे हक़ वठंदो, ऐं असांखे हमेशह वांगुरु असांखे पोइते कयो वियो ऐं CM साहब कमु मुतालिबो था कयूं त महिरबानी करे असांखे लाइब्रेरी ॾिनी वञे। जेके हिते लाइब्रेरी जो इशू आहे ऐं हितां जे हुकमरान दौर खे इहा रिक्वेस्ट कंदुसि त हिननि जो मरमत कयो वञे, लाइब्रेरी जो मसइलो हल कयो वञे। अगरि हिन जो अवी सॉल्यूशन न कयो लाइब्रेरी जो मसइलो त असीं सरापा एहतिजाज बणंदासीं ऐं 1 वीक जो अवी खे अल्टीमेटम ॾियूं था त कंहिं वासियुनि खे पंहिंजो बुनियादी हक़ जो तालीमी इदारा आबाद रखो ऐं लाइब्रेरी जो मसइलो हल कयो। समूर तंज़ीमूं, शागिर्द, उस्ताद वग़ैरह वापारी सभु हिते गॾु आहिनि। त मां हीअ ॻाल्हि पुछण थो चाहियां, आख़िर 7 साल थी विया आहिनि, लाइब्रेरी जो कमु मुकम्मल छो न थियो आहे? पैसा कंहिं हड़प कया आहिनि, करप्शन कंहिं कई आहे? लाज़मी तौर ते उनजो जवाबु जेका मौजूदा हुकमरान पार्टी आहे, मुसलसिल उहा ई हुकमरान पार्टी रही आहे असांजे सिंध में, उनखे जवाबु ॾियणो पवंदो त कंहिं लाइब्रेरी जे कम में रुकावट विधी आहे ऐं कंहिं पैसा खाधा आहिनि, उनखे जवाबु ॾियणो। वफ़ा नाथन शाह लाइब्रेरी जे लिहाज़ सां हिते बुनियादु मोहतरमा ससी पाण रखी। 7 साल गुज़रण बावजूदि असांजे केनशाह में जेका 5 लखनि खां मथे आबादी रखंदड़ हिकिड़ो तालुको आहे, उनखे अॼु लाइब्रेरी न आहे मिली। असांजो इहो मुतालबो आहे, असां हींअर प्रोटेस्ट कयो आहे। अॼु जेको आहे मुख़्तलिफ़ सियासी समाजी वर्करनि बि असां हिते हिसो वरितो आहे। असांजो इहो शागिर्दनि जो मुतालबो आहे त महिरबानी करे जल्द खां जल्द असांखे इहा लाइब्रेरी ठाराई ॾे। जेका लाइब्रेरी आहे उनजो कमु अध में रहियल आहे, काफ़ी वक़्तु गुज़री वियो आहे ऐं अॼु एहतिजाजी मुज़ाहिरो जेको आहे उनजे अंदरि तव्हां ॾिसी रहिया आहियो त शागिर्द मौजूदु आहिनि, उन्हनि जा पेरेंट्स बि मौजूदु आहिनि, मज़दूर तबिको मौजूदु आहे, सियासी तंज़ीमुनि जा माण्हू मौजूदु आहिनि, सहाफ़ी बिरादरी उहा बि जेको सो शामिलु आहे। तो अंदाज़ो लॻायो त लाइब्रेरी जो मसइलो शहर वारनि जे लाइ केतिरो अहम आहे जो समूरियूं धुरियूं गॾिजी वियूं आहिनि। असांजो मुतालबो आहे त बराए करम इन मसइले खे मसइले सां हल कयो वञे, लाइब्रेरी जो कमु कंप्लीट कयो वञे। जेकॾहिं न त ॿी सूरत जे अंदरि हीअ तहरीक जेका आहे मुज़ाहमती शिकल इख़्तियार करे वेंदी, जंहिंजो मुक़ाबिलो करणु जेको आहे असांजे MP ऐं MLA जे वस में न रहंदो। शाइर थी गुज़रियो आहे जंहिंजे नाले सां मनसूब थियल वफ़ा नाथन शाह लाइब्रेरी खैरपुर नाथन शाह में, जंहिंजो 2013 में वक़्त जे वज़ीर मोहतरमा ससी पलियो साहब इब्तिदा कयो, जंहिंजो 7 साल गुज़रण बावजूद बि लाइब्रेरी जो कमु मुकम्मल न थी सघियो आहे। पाकिस्तान जे आइन में आहे जिते 50,000 जी आबादी हुजे उते हिकु लाइब्रेरी क़ाइमु कई। मुंहिंजो आला अदिला खां सवाल आहे, छा खैरपुर नाथन शाह पाकिस्तान में न आहे? सो असां आला अदिला खे अपील था कयूं त लाइब्रेरी जो कमु जल्दी जल्द मुकम्मल कयो वञे। 7 सालनि खां वठी असांजी लाइब्रेरी वफ़ा नाथन शाही लाइब्रेरी जो कमु रोलड़े जो शिकार आहे। असां आला अमलदारनि खां इहो ई मुतालबो था कयूं त बाबा असांखे पंहिंजा हक़ ॾिना वञनि।
सूबाई वज़ीर ऐं सेक्रेटरी सकाफ़त खे घुर्जे त वफ़ा नाथन शाही लाइब्रेरी जो रहियल कमु जल्द मुकमल करायो वञे त जीअं वफ़ा जे शहरवासी लाइब्रेरी मां इल्म जो लाभ हासिल करे सघनि। कैमरामैन इमरान चन्ना सां गॾु अकील सुमरो, सिंध TV न्यूज़, खिरप नाथन शाह।